भाभी, राम राम। राम राम देवर, कई दिनां में दिख्या, कित जा रहा था? भाभी, मैं शहर आला मकान बनाण लाग रहा था, कई दिनां तै उड़ै था। बण गया के? भाभी, बण तै गया, पर कोए फायदा ना। फायदा ना होया, के मतलब? मतलब के भाभी, मेरे गेल्या तो धोखा हो गया। धोखा? इसी बात क्यूँ करै सै देवर? सही कहूँ सूं भाभी, जिब वो प्लाट लिया था ना, बहू के नाम करवा दिया था, न्यू सोच के अक लुगाई के नाम तै रजिस्ट्री करवावांगे तो खर्चा कम लागेगा। अच्छा, फेर? जब तै प्लाट ले लिया था, अर इब रिटायरमेंट के पीसां तै मकान बणा दिया। हमनै तै बेरा सै देवर, सारे पैसे तन्नै लगाए सै। अरे भाभी, इब सारा काम होए पाछै वा बहू आंख दिखाण लाग्गी। अच्छा? और के भाभी, वा तै कती बदलगी। हर बात में रोका राखी, हर बात में टोका टाकी। मेरी उस घर में कोई इज्जत कोन्या रही। उनके घर का सामान ल्या दो, उनके बाळकां नै खिला ल्याओ, उनके कुत्ते नै हंडा ल्याओ, बस यो एक काम रह गया। ओहो देवर, या तो बहुत गलत बात सै बहू की। के करूं भाभी, मैं तै या गलती कर गया। अच्छा, फेर छोरा के कहवै सै? छोरा भी इसा ए हो रह्या सै भाभी, वो बहू के कहे में रहै सै, किमे ना किमे खोट मेरे में ए काढै सै। ओहो, ईब के करेगा? के करणा सै भाभी, गाम में ए रहूंगा। और तू सुणा, तेरा के चाल रह्या सै? देख देवर, जो तेरा भाई मेरे सिर पे जिम्मेदारी छोड़ के गया था, मन्नै वे सारी निभा दी। उनका ब्याह कर दिया, वे नौकरी लगवा दिए। ईब देवर सब क्याहे की मौज सै। हाँ भाभी, तेरी मेहनत की मिसाल तो सारा गाम दे सै। मैं तै न्यू कहूँ सूं, भगवान तन्नै खुश राखै। मैं न्यू सोचूं हूँ, या जमीन बाळकां के नाम कर दूँ, अपणे सर तै यो बोझ तार दूँ। बस भाभी, या ए गलती ना कर दिए, जमीन ज्यादा दिन के नाम ना करवा दिए। के होणी जाणी सै देवर, आखर में तै इनके नाम ए ना होणी सै। भाभी, तन्नै मेरी आप बीती तै शिक्षा कोना ली के? देख देवर, बुरा मान चाहे भला मान, मेरे दोनों बाळक मेरी बहुत सेवा करै हैं और मेरा सारा कहा मान्नै सै। रही बात देवर बहुआं की, वे दोनों सगी भाण सै, म्हारे घर में क्याहे चीज का कलेश ना सै। भाभी, इब तन्नै मैं के समझाऊं? ना ना, मेरे तै कुछ समझाण की जरूरत ना सै। ठीक सै भाभी, फेर कर ले जो तेरे मन में आवै, मैं तै चालूं सूं। माँ ए, माँ! ल्यो जी, पाणी पी ल्यो। माँ कड़ै गई? बाहर नै जा री सै। कोड़ बर गई थी? ओहो, इतनी फिक्र क्यूँ हो री सै? अरे बुझूं ए तो हूँ। मन्नै बेरा सै, थारा माँ के बिना जी ना लागता। के हो गया ए? किसका जी ना लागता? आ जा माँ, बैठ। बैठ जा तू भी। माँ जी, इसका आपके बिना जी ना लागता। घर नै आते माँ माँ करण लाग जा सै। बावळा सै यो। माँ, तू कित जा री थी? अरे अड़े थी, के हो गया? किम्मे ना होया माँ। चा बणा दूं के रोटी खाओगे? अरे रोटी ए खांगा। भाई आ लिया के? भाई आ लिया, मन्नै याद कर रहे थे के? भाई, तेरी भी घणी लाम्बी उम्र है, इब्बे भी याद कर रहे थे तन्नै। भाई, मैं भी नू चाहूँ सूं, मेरे भाई की उम्र मेरे तै भी लाम्बी हो जा। माँ, तू ठीक सै के? काल पेट में गड़बड़ सी बतावै थी। अरे ठीक सूं मैं, बस थोड़ी सी गैस बण गई थी अर चूर्ण ले लिया था। अर घणी फिक्र ना करा करो मेरी थम। माँ, तू किसी बात करै है? तेरी फिक्र ना करांगे तो और किसकी फिक्र करांगे? अच्छा अच्छा, ठीक सै, जाओ रोटी खा लो थम। ले माँ, तनख्वाह मिली है, संभाल ले। अरे मेरे तै क्यूँ दिया करो, बहू नै दे दिया करो। किसी बात करै सै माँ, सारी बार तेरे ती नै देवां हां, उन तै क्यूँ दे द्यां? भाई, कितने दिन और संभालूंगी ये सब? माँ, जब तक जीवैगी जब तक तो संभालैगी। अर या ले मेरी भी तनख्वाह, संभाल। बावळे सैं दोनों के दोनों। ल्यो जी पाणी। रोटी घाल दूं जी? बणा राखी सै? बणा दूंगी गर्मा गर्म। तो बणा ले, पर घाल के देवैगी माँ ए। अरे या घाल देगी तै के फर्क पड़ै सै? कती छोटे छोटे बाळकां की तरियां करै सै। चालो मुंह हाथ धो लो, घालूं सूं थारी रोटी। चाल ए रीना, सेक ले। ठीक सै माँ जी। सुणो जी, मन्नै किमे काम था आप तै। हाँ बोल। मन्नै किमे पीसे चाहिए थे। के करैगी पीस्यां का? वे मेरी चांदी की पजेब खराब हो रही सै। मैं न्यू सोचूं सूं कि थोड़े से पैसे और मिला के नई ले आऊं। अच्छा? हाँ, उनका रंग भी काला पड़ गया अर घुंघरू भी टूट रहे सै। कितने पीसे लागेंगे? 1000-1200 रुपए लागेंगे। मेरे पै तो पीसे ना सै, तू नू कर, माँ पै ले लिए। ठीक सै, ले लूंगी। माँ जी, मन्नै किमी पीसे की जरूरत थी। पैसा की जरूरत थी? के करेगी ये? माँ जी, मन्नै मेरी पजेब ठीक कराणी सै, मतलब बदलवाणी सै, उनमें लागेंगे पीसे। पजेब? कितनी पुराणी होगी तेरी पजेब? 2 साल पहले तो बणवाई थी, के हो गया उनके? माँ जी, उनका फैशन गया, अब नए फैशन की आ री सै। अर वो काली भी पड़ गई। बेटी, काली पड़गी तो उननै धो मांज ले, नू खामखा खर्चा करण की के जरूरत सै? माँ जी, खामखा का के खर्चा सै? बेटी, आगे सी तेरी बेबे का ब्याह सै, जब ले आइए नई, ईब तै इन्ने ते काम चला ले। सुणो सो के जी? हाँ, बोल। मन्नै किमे पीसे द्यो नै। पैसे? के करेगी पैसा का? दो सूट ल्याऊंगी। दो सूट? अच्छा, कितने रुपये चाहिए? 500-500 के सै, मतलब 1000 रुपये चाहिए। देख भागवान, मेरे पे पैसे ना हैं। क्यों, तनख्वाह ना मिली के? मिली थी, पर मन्नै सारे के सारे माँ ती दे दिए। तू न्यू करिए, माँ धोरै ले लिए जितने तेरे पैसे चाहिए। ठीक सै जी, ले ल्यूंगी। अच्छा ठीक सै, मैं जा सूं। ठीक सै। माँ, मैं ड्यूटी पे जा सूं। ठीक सै बेटा। ठीक है माँ। माँ जी, मन्नै किमे पीसे चाहिए। आए, तन्नै पैसा का के काम पड़ गया? माँ, वो दो सूट पसंद कर राखे सै मन्नै, वे ल्याणे सै। आए बेटी, पिछले महीने तै दो सूट लिए थे, इतने तावली तावली सूट थोड़ी ना बदला करै हैं। माँ जी, या ए उम्र सै मेरी ओटण पहरण की, जै इब्बे नहीं पहरूंगी, फिर कद पहरूंगी? देख मेरी बात सुन, अगले महीने तेरी बेबे का ब्याह सै, अर जो तेरा जी करै सूट साड़ी वो ले लिए, लेकिन फिजूल खर्चा ना करया करै बेटी। फिजूल खर्चा? माँ जी, यो आपनै फिजूल खर्चा लागै है? ए सही कहूँ सूं, आगे पैसे थारे काम आणे सै। जै इब काम ना आए, तो आगे के काम आवैंगे? दिमाग खराब कर दिया मेरा तो। दिमाग तो मेरा भी खराब हो रह्या सै। बता, किमे ओढ़ां पहरां, श्रृंगार करां, तो उस बुड्ढी के आग लागै सै। पीस्यां पै तो नागिन की ढाळा नू कुंडली मार के बैठी सै। म्हारे नाम की एक अठन्नी भी कोन्या उस धोरै। घरक्यां नै राजी होके ब्याह करा था के बटोऊ नौकरी लाग रह्या सै। बता, हमनै के फायदा होया इसी नौकरियां का? और के, सारी की सारी तनख्वाह उस बुड्ढी के हलक में दे दे सै। अर वा पीस्यां कै हवा भी ना लागण देती। बेबे, नू तो काम ना चालै। ए, तू सही कहे सै, किमे ना किमे तो करणा ही होगा। ए करां के, वे भी तो सै माँ के गुलाम, दोनों के दोनों माँ की गोदी में बैठे रह सै। देख बेबे, पहले तो वे काबू में करने पड़ेंगे, ना तो यूं ही सारी उम्र हाथ फैलाए फैलाए निकल जाएगी। हाँ बेबे, तू सही कहवै सै, तू कर अपणे आळे नै काबू। तू भी संभाल अपणे नै। ठीक सै बेबे। माँ री, के कर री सै? अरे बेटा, के करूँ थी, बैठी सूं। अर काम करण आळी तो दो दो आ री घर में। हाँ, सही कह माँ, पर वो सै कड़ै? कित होंगी, भीतर ही होंगी। अरे सुणै सै के? सुणै सै? आए बेटी परी, पाणी लाइए। ले। वा कित गई? आराम कर रही सै, उसकी तबीयत खराब हो रही सै। तबीयत खराब सै? फेर किमे दवाई दुई ली के ना? बेरा ना, तू ही बूझ ले। के हो गया माँ उसके? बेटा, मन्नै तो बेरा नी, मेरे तै किसी नै कुछ बताया ही नी। चल, मैं देखूं हूँ। सुणै सै, सुणै है के? हाँ, सुणै सै। हाँ, बोल। क्यूकर सिर बांधी पड़ी सै? के हो गया? बहुत जोर का सिर में दर्द हो रह्या सै, बुखार सा भी हो रह्या है। अच्छा, फेर किमे दवाई ली के ना? कित तै लेती? घर में कोई स्टोर खुल रह्या सै के? अरे मंगा लेती। कित तै मंगवाऊं? मेरे धोरै के अठन्नी धरी सै? सारे पीसे तो। हाँ, फेर माँ तै कह देती, वा ले आती या मंगा देती। वा के घर नै टिकै सै? के मतलब? थारे तै कहूँ के थाम मानो सो? माँ जी सारा दिन घर तै गायब रह सै, अर हम दोनों बाहण डांगरां की तरियां काम में लागी रह हैं। ना ए मन चाह खा पी सकते, अर ना ए मन चाह ओढ़ पहर सकते। किसी बात करै है यार तू? क्यों, झूठ कहूँ सूं के? थम तनख्वाह तो सारी उसतै दे द्यो सो। हाँ, फेर माँ के पैसां नै नाटै है? नाटै सै, खूब नाटै सै। बता हम कितने दुखी, माँ ए लोग तै कमावै अर हम पीसा पीसा नै तरसां। चल मैं करूँ माँ तै बात अर ल्याऊँ तेरे खातर दवाई। आए माँ, वा सारा दिन की खाट में पड़ी, तन्नै कती ना संभाली? अरे भाई, कोई मेरे तै बतावै जब ही तो। माँ, तू घरां ना थी, वा न्यू कहती सारा दिन तू बाहर रहै, कित जाया करै माँ तू? अरे कित जाणा सै, मंदिर में चली जाया करूँ दो घड़ी। माँ, या बात तो ठीक कोन्या, वे दोनों घर में एकली रहे सैं अर सारे पैसे तेरे धोरै रहे, पाछै तै किसे चीज की जरूरत पड़गी तो? भाई, जरूरत पड़ जा तो पूरी करण लाग री, सारा सामान ला के देण लाग री, पैसा की जरूरत पड़ जा तो के मैं नाटूं सूं? पर वा तो न्यू कह नाटगी माँ। नाटी कोना भाई, मैं तो समझाऊं थी के फजूल खर्चे मत करो। फेर माँ, दिए तन्नै पैसे? ना, कोनी दिए। फेर या तो बात सै ना माँ, वा न्यू ए तै कह थी, ले पैसे दे, मैं उस खातर दवाई लेके आऊं। ले भाई, लिया दवाई। माँ, थोड़ा ख्याल रख्या कर, उनका भी हक सै इस घर में। ठीक सै भाई। माँ, कुकर उदास बैठी सै? माँ, रमेश कित गया? भाई, वो दवाई लेण जा रहा है। के हो गया? कुछ ना, वो परी कै तकलीफ हो रही है। तकलीफ हो रही सै? फिर दिन में दवाई क्यों ना ली? अरे भाई, मैं कीर्तन में चली गई थी अर मेरे तै किसी नै बताई कोन्या। माँ, ख्याल राख्या कर, तू ए तो इस घर नै संभाळण आळी सै अर तू ए टाइम पर ना पावै, थोड़ा देख लिया कर। ठीक सै भाई, देख लूंगी। लो पानी। के बात, मन्नै इतनी वार हो ली आए नै, इतनी देर में पाणी ल्याया करैं? तो ठाली थोड़ी ना बैठी थी मैं, काम में लाग रही थी, सारा दिन हो गया मन्नै तो। आज काम किमे ज्यादा ए था? ज्यादा के, वा परी तो पड़ी सै अपने कमरे में, आज सारा काम मन्नै ही करया सै। अच्छा नू बता, परी कै के हो गया? सिर में दर्द और बुखार हो रहा सै। फेर तन्नै कोई दवाई क्यों ना दी उसतै? मैं के डॉक्टर लाग रही सूं, कित तै देती दवाई? अरे मंगा लेती। हाँ मंगा देती, कह तो इस तरिया है जुकर तनख्वाह मन्नै देता हो। मैं एक एक रुपए खातर तरसूं हूँ, दवाई कित तै मंगाती? अरे जब माँ धोरै थे पीसे, उस पे ले लेती। उस पे 1 रुपया भी ना लिकड़ता। म्हारा कोई सहारा ना सै, ना काम का, ना रुपए धेली का। देख, काम तो तमनै ए करणा पड़ेगा। क्यों? थोड़ा बहुत तो काम माँ भी कर सकै नै, सारा दिन यूं ही हांडै सै। माँ नै भतेरा काम कर लिया, इब वा ए करती रहवैगी के? देख, मेरी बात सुन, बहुत सहन कर ली, कै तो अपनी माँ नै समझा ले, ना मैं तो चाली। और सुन, एकली ना जाऊं, परी भी मेरे गेल्या जाएगी, फिर रहियो अपनी माँ गेल्या। इसी बात क्यों करै सै? सही बात करूँ सूं, हमनै के फायदा मिल रहा सै? ना ढंग का खा सकते, ना मन चाहा पहन सकते, बस दिन भर काम ए काम, और कुछ ना, नौकरानी बना के छोड़ दी। बस इब तू शांत हो जा, मैं माँ तै बात करूंगा। करण में ही फायदा सै। माँ, देख, मैं नू कहूँ था, तू घर नै सारा दिन ठाली बैठी रह सै, या तू बाहर घूमण चली जा सै, नू तो तेरी देही खराब हो लेगी। तो भाई के करूं? माँ, मैं नू कहूँ था, तू इनके काम में हाथ बटवा द्या कर, तेरा टाइम पास हो जागा अर तेरी सेहत भी ठीक रहवैगी। बेटा, जितना होवै है उतना तो करूँ हूँ, बाकी इस बुढ़ापे में घणा तो होवै ना। माँ, करेगी तो आप हो जागा अर दो चार दिन में आदत पड़ जाएगी। ठीक सै बेटा, कर लिया करूंगी। माँ, तू एक काम कर, तेरे धोरै म्हारी तनख्वाह के पैसे हैं ना, वे कुणसी बहू नै दे दे, तेरे बस के कोनी संभालने, बुढ़ापे में किमे हिसाब किताब में गड़बड़ हो जाएगी। पर बेटा, आज तक तो कदे कोई गड़बड़ ना हुई। माँ, समझा कर, हो जाया करै। माँ, यू सही कह सै, कित रुपया के चक्कर में पड़ेगी, तू दे दे इनतै। ठीक सै भाई, अगर थारी या ए सलाह है तो न्यूए कर लूंगी। ले बेटा, थारी तनख्वाह के पैसे। अरे सुणै सै के? हाँ जी। ये ले पीसे, अर इन्नै संभाल के धरिए। आज तै घर का खर्चा तमनै ए करणा सै। ठीक सै जी। अर माँ, काम का भी ध्यान राखिए। ठीक सै बेटा। माँ जी, इब बैठी के देखे सै? एक काम कर, घेर में जाके गोबर संगवा ले। पर बेटी। पर के? सुणी नी तेरे बेटे नै के कही है? ठीक सै, चली जाऊंगी, ला थोड़ी चा तो प्या दे। हाँ, चा तै याद आया, चा भी तू बणा दे, मन्नै सवेरे से बहुत काम कर लिए। ये चा इब मैं बनाऊंगी। और कौन बनाएगा? भूल गई तेरी बेटी की बात। चाल खड़ी हो। ठीक सै बेटी, बनाऊं। बणगी बात, आगी चौधर हाथ में। हाँ, आवेगी क्यों ना? सारी उम्र इस बुढ़िया के आगे हाथ फैलाएंगे क्या? कित सै वा? चा बनान गई सै। अच्छा माँ जी, एक कप मेरे खातर भी बनाइयो, अर हाँ, अदरक जरूर गेर लियो। ए बेटी, ले मेरे लत्ते धो दिए। क्यों? मैं क्यों धोऊं? आपे धो ले इन्नै। ठीक सै बेटी, धो लूंगी। अर हाँ, म्हारे भी धरे हैं उड़े लत्ते, उन्नै भी धो दिए। इतने सारे मैं क्यूकर धोऊंगी? क्यों? रोटी खाती हाणा ना सोचती क्यूकर खाऊं? इन्नै धो लिए, समझगी? कित गई बुढ़िया? ए बुड्ढी, कित गई? हाँ बेटी। तेरे ते गोबर गेरण की कही थी, गई ना अब तक? हे बेटी, पहले लत्ते धोण लागी थी। लत्ते बाद में धो लिए, पहले गोबर गेर आ। हे बेटी, घाम हो रहा सै। फिर मेरी गलती है? तन्ने करा है, कल टाइम पे उठ जाइए, जा इब। आए, के खावै सै? बादाम खाऊं सूं, ले तू भी खा ले। इब तो सारा राजपाट अपने हाथ में सै। भाभी, तू यो के करण लाग रही सै? कुछ ना देवर, थोड़े गोसे संगवाण आई थी। री भाभी, तेरी या उम्र सै काम करण की? अर वे बहू कित गई दोनों की दोनों? वे घर का करै सै देवर, अर मैं अड़ै आगी। इसा के काम करै सै घर का? थम पांच तै माणस अर वे दो दो करण आली। फिर के होग्या, मिल बांट के कर ले सैं, के फर्क पड़ै सै? फर्क तो पड़ै सै भाभी, उननै शर्म नी आंदी, बूढ़ी लुगाई तै काम करवावै सै। मन्नै बात करणी पड़ेगी राकेश रमेश तै। ना ना, उन तै किमे ना कहिए देवर। क्यों, क्यों ना कहूँ? उननै बेरा तो हो। सारा बेरा सै उननै। अच्छा, मतलब तेरे गेल्यां ही बणगी ना वा ए? राजी हो रही थी, मेरे बेटे न्यू, मेरे बेटे न्यू। दिखा दिया ना रंग। क्यों खामखा की बात करै सै? इसा कुछ ना सै। मैं अपणी मर्जी तै करूँ सूं, अर जा अपणा कर ले काम। भाभी, मन्नै तो यो काम आच्छा लाग्या नी, बाकी तेरी मर्जी। आ रे, रोटी ना खाणी के तन्नै आज? माँ, मन्नै तो रोटी खा ली। खा ली? न्यू कुकर खा ली तन्नै आज? क्यों, के बात? टाइम हो रहा था, खा ली। ठीक सै भाई, रमेश नै ना खाई होगी, उसकी घाल दूंगी। माँ, रमेश तो खाण लाग रहा सै भीतर, तू तो खामखा बाट में बैठी सै। मेरे बिना एक टूक नहीं तोड़ा करते, इसा के हो गया? राकेश के बाबू, देख ले तेरे लाल के ते के हो गए। इन ताईं मन्नै के नहीं करा। और ये आज तो स्वाद आ गया, कसूती अंडी सब्जी बना रखी थी। बेरा लाग गया, लुगाई के हाथ में के स्वाद हो सै। पहला भी तो तू ए बनाया करती, इसतै पहला इसा स्वाद तो कदे ना आया। पहला सारी चीज देख देख के बरतनी पड़या करती, अर इब अपने हाथ में चार्ज रह सै। बढ़िया घी अर बढ़िया मसाला गिरे था। ठीक सै तो, इब फाचे सब्जी तू ए बणाया करिए, मैं थोड़ा हांड आऊँ। बेटी परी, मेरी भी रोटी घाल दिए। रुक जा, ल्याऊं सूं। ले, खा ले। आए बेटी, कुछ साग सब्जी ना थी? हाँ, बणाऊं तेरे खातर मटर पनीर। या रोटी सै अर गंठा सै, खा ले चुपचाली। अर और रोटी भी ना सै, अर जै घणी आग लाग री सै ना, तो आपे बणाइए अर आपे खाइए। काका, राम राम। राम राम। अरे, थम यो के करण लाग रहे हो? के कर दिया काका? थम अपणी बूढ़ी माँ की क्यूँ खराब माटी करण लाग रहे हो? खराब माटी? हमने के खराब माटी कर दी काका? अरे, वा बिचारी बूढ़ी लुगाई दोफारी में गोबर गेरे अर वे दोनों बोड़ियां घरां आराम करें। काका, मेरी माँ ने शिकायत लगाई होगी तेरे आगे। अरे, वा भोली भाली लुगाई बिचारी के शिकायत लगावे थी? यो काम मन्ने अपणी आंख्यां तै देख्या सै। काका, इसा कुछ ना सै। अरे भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, थारी माँ वा बिचारी कुछ दिन की मेहमान सै, उसकी न्यू खराब माटी ना करो। हाँ, हाँ काका, हम अपना आप देख लेंगे। माँ, तू ये के करण लाग री सै? बेटा, काम करण लाग री सूं। हाँ, काम तो करै सै, फेर पूरा गाम रोती हांडैगी के? बेटा, मन्ने इसा के कर दिया? करण में कसर के छोड़ी सै माँ, तन्ने तो म्हारी बेइज्जती करा दी। लोग न्यू कहें बुढ़िया धोरै काम करवावैं सैं, दुखी राखै सैं, इसतै फालतू और के करेगी? पर बेटा, मन्ने तो किसी तै कुछ ना कही। अरे लोग अपने आप बात बणावैं सैं के? के हो गया रे? अरे होणा के था, माँ का काम कर ले सै, उसका रोणा पूरे गाम में पीट दे, हर लोग म्हारे तै कहें। सुणी तो भाई मन्ने भी सै। अरे वो काका राजी नी सै, वो भी कह था मेरे तई। बेटा, थम मेरी बात क्यों नहीं मानते? मन्ने किसी तै कुछ ना कही। देख माँ, इस घर में रहणा तो ढंग तै रह ले, ना तो। अरे सुणै सै के? हाँ, के हो गया? माँ कित गई? बेरा ना, तड़के की ना देखी सै। तड़के की ना दिखी, पर गई कित? बेरा ना। अरे के हो गया? भाई, माँ ना दिखती, बेरा नी कित गई। अरे गई होगी कित हांडण। मन्ने लागै लिकड़ गई। के मतलब? मतलब के, जब मैं बखत तै उठी तो कवाड़ खुले थे अर बुढ़िया किते नी दिखी। चलो, छूटा पैंडा, गई तो गई। भाई, चल माँ नै टोहांगे, कित गई वा? भाई, वा मामा आं गई होगी, 2-4 दिन में आ जाएगी। अच्छा। वा बाळक कोन्या, सब किमे जाणै सै, आप्पे आ जाएगी। चल ठीक सै। अरे सुणै सै के? देख, सुणती हो तो। हाँ, के हो गया? क्यों चिल्लावे सै? या सब्जी बणा राखी सै, इसमें नरा नूण ए नूण ठोक राख्या सै। पड़ गया होगा, इसमें चिल्लाण की के बात सै? थोड़ा कोनी, घणा ए पड़ रह्या सै। बेरा ना किसी सब्जी बणाण लागी थम। अच्छा, ये म्हारे हाथ की सब्जी भी अच्छी ना लागती, होटल तै मंगवा लिया करो। थारा दिमाग खराब हो रह्या सै, गलती तो मानती नहीं, ऊपर तै ठाडे हो रहे सै। ठाडे ना तो के करां, हर चीज में नखरे, हर चीज में नुक्स, हम तो दुखी हो लिए। थारी देही मसाला मांगै सै, भीतर चली जाओ, ना तो बक्कल उतर सकै सै। हाँ, न्यू उतर जाएगा बक्कल। बताऊं तन्नै? ए चाल ने, क्यों इनके मुंह लागै सै? चाल भीतर। भाई, ये तो घणी सर पर चढ़ गई। भाई, तू ठीक कह सै, इन तै बढ़िया तो म्हारी माँ ए सै। पर भाई, माँ आई क्यों कोनी? कै दिन हो लिए? फोन ना करा था के तन्नै? ना, मन्नै तो ना करया, तन्नै करया था? भाई, मन्नै भी ना करया, अर उसका भी ना आया। भाई, माँ मामा कै तो ना जा रही। फेर कित जा रही होगी भाई? अरे छोरो, थारी माँ कित जा रही सै? मेरे मामा कै जा रही सै। कुण से मामा कै? भरतू कै। ना ना, सुरते कै। अरे निकम्मो, कै दिन हो लिए, तमने अपनी माँ की खबर सुध भी ना ली। वा कित गई, किस हाल में सै, जीवे सै अक मर ली? के मतलब? रे मतलब यो के थारी माँ इस दुनिया में कोन्या इब। काका, के कहवै सै तू? अरे सही कहूँ सूं, थारे घर तै काढे पाछे वा एक मंदिर में रह्या करती, उड़े सेवा पाणी करया करती, अर किमे मिल जाया करता तो खा लिया करती, ना तै भूखी प्यासी उड़े किसे कूण में पड़ी रह्या करती। अर आज वा मंदिर में मरी होई पाई सै। ओ काका, के कहवै सै तू? किसने मार दी म्हारी माँ? थमने मार दी। अरे थमने मारी सै वा। मैं थमने समझा के गया था अक बुढ़ापे में अपनी माँ का ख्याल राखियो, इसकी सेवा पाणी करियो, पर ना, थम बहुआं के चक्कर में पड़ के अपनी माँ के लाड प्यार ने भूल गए। अरे भूल गए के उसने थारे खातर के के करया सै। थारी हरकतां ने मारी सै वा, रे थारी हरकतां ने मारी सै वा। के हो गया जी, क्यों रो सो? के हो गया, बता तो दो। अरे मेरी माँ। के कही? माँ जी? हाय माँ जी, कित गई आप? माँ जी, क्यों छोड़ के चले गए आप हमने? वाह, वाह भाई वाह, सारे एक जिसे ड्रामेबाज कट्ठे हो रहे सैं। आए बोड़िया, जिब वा जिया करती जिब तो बूढ़ी बूढ़ी, अर मरे पाछे माँ जी माँ जी। थारे जिसे रंग बदलणिये नहीं देखे मन्ने। यो थारी गलती तै थमने मारी सै मेरी माँ। सही कहा भाई, इन्ने माँ गेल बहुत बुरा करया था, म्हारी माँ का अपमान करया था। अच्छा, इनकी गलती सै, थारी कोई गलती नहीं, थमने कुछ गलत नहीं करया। हमने के करया सै काका? अरे, इनकी तो वा सासू थी, थारी तो माँ थी, जिसने थम पाले पलोसे, पढ़ाए लिखाए, इतने बड्डे कर दिए। अरे, थमने संभालनी चाहिए थी वा बेशर्मो, थमने संभालनी चाहिए थी। काका, तू सही कह सै। या सारी गलती म्हारी सै। म्हारी इस गलती के कारण काका, म्हारी माँ हमने छोड़ के चली गई। अर वा म्हारे तै कितना प्यार करया करती, वा कितना लाड लड़ाया करती, हाँ काका। चाचा, म्हारी माँ ने म्हारे खातर सब कुछ करया, अर हमने उसके लिए के करया? भगवान हमने कद्दे माफ नहीं करेगा, अर इसा नालायक बेटा ने माफ क्यों करेगा? हमने इस बात की सजा जरूर मिलेगी। माँ जी। अरे, आ गई अकल। न्यू करो, उठ ल्यो, चाल के उसकी माटी संगवा लो। कदे इसा ना हो, मंदिर आले उसने लावारिस समझ के उसका दाह संस्कार कर दें अर थमने सारी उम्र पछताना पड़े। चालो, उठ ल्यो। चाल काका।